मियाँ साहिबान मैं नहीं झुकूंगा, मियाँ नवाज शरीफ साहब मैं नहीं झुकूंगा, मियाँ शहबाज शरीफ साहब मैं नहीं झुकूंगा। आपने जो करना है अलीम खान के खिलाफ कर लें, शौक अपने सारे पूरे कर लें, एक दफा जोर आप भी लगा लें। मुझे अपने अल्लाह पे भरोसा है, वो मेरा अल्लाह मेरे साथ है और मैं एक हक पे खड़ा हूं, सच पे खड़ा हूं। इंशाअल्लाह ताला जितनी देर जिंदगी है इमरान खान के साथ रहूंगा, इमरान खान का साथ नहीं छोड़ूंगा। आपने जितने केसेस मेरे ऊपर बनाने हैं, जितने FIR मेरे ऊपर कटवानी है, जितने अदारे मेरे पीछे लगाने हैं, आप अपने शौक पूरे करें और इंशाल्लाह अल्लाह की जो लाठी है वो बेआवाज है। आपका वक्त गिना जा चुका है, आपके दिन गिने जा चुके हैं। इंशाल्लाह ताला हक और सच की हेडलाइंस आपने जानी। आगाज में अहम खबर, अब्दुल अलीम खान ने लंदन में नवाज शरीफ से खुफिया मुलाकात की है। जरा के मुताबिक मुलाकात नवाज शरीफ के घर पर मकामी वक्त के मुताबिक 6:30 बजे हुई। नुमाइंदा खुसूसी नईम अशरफ भट्ट से मजीद मालूमात लेंगे। नईम अशरफ भट्ट साहब, इस मुलाकात के बारे में क्या मालूमात आई आपके पास? जी ज़ीशान, बड़ी अहम डेवलपमेंट है, अहम मुलाकात एक मुश्किल वक्त में अब्दुल अलीम खान ने नवाज शरीफ से की। जब PTI के जो रहनुमा हैं वो उनको राज़ी करने पे लगे थे, लेकिन उन्होंने ठानी हुई थी और वो अब लग रहा है कि इसीलिए वो लंदन गए भी थे। और कल मकामी वक्त जो लंदन का था 6:30 बजे शाम को उस वक्त ये मुलाकात हुई और उस वक्त ये पिछले दरवाजे से जो मियाँ साहब का वहाँ घर है वहाँ से उन्हें दाखिल किया गया और कुछ देर ये मुलाकात 1-on-1 जारी रही। और जहांगीर तरीन इस मुलाकात में नहीं थे, वो इनके साथ नहीं गए। इससे पहले अलीम खान यहाँ पर भी जो कुछ MPs और वुज़रा से जो राब्ते करते रहे, उन्हें कहते रहे कि वो उनके साथ आएँ और तरीन ग्रुप में शामिल हों। उस वक्त उनको ये कहते रहे कि वो लंदन जाएंगे और मियाँ साहब से आपके आइंदा इंतखाबात के लिए जो पार्टी टिकट हैं उसकी श्योरिटी लेकर आएंगे, अश्योरेंस लेकर आएंगे। तो ये अब सवाल ये निशान खड़ा हो गया है और ऑलमोस्ट क्लियर लग रहा है कि कम से कम अब PTI में मेरा ख्याल है कि ये काफी दूर चले गए हैं अलीम खान और मुस्लिम लीग नून की तरफ। अब काफी उनका झुकाव हो गया और इससे पहले उनकी जो बहुत ज्यादा दोस्ती है राना सनाउल्लाह से वो तो पहले है और उन्हीं का किरदार है इस मुलाकात में। बल्कि ज़राए का कहना है कि यहाँ पर जब थे लाहौर में भी अलीम खान, तो एक दो दफा फोन पे भी राना सनाउल्लाह के जरिए उनका राब्ता मियाँ साहब से हुआ था। लेकिन ये कंफर्म है जो मुलाकात कल हुई है, ये अहम डेवलपमेंट है। क्योंकि एक तरफ वो PTI के अंदर लोगों को वो कह रहे थे कि वो अब वज़ीर आला को बदलना चाहिए। उनसे उन्होंने कहा कि जहांगीर तरीन से ज्यादतियाँ हुई, उनसे भी हुई और फिर वो खुलकर सामने आ गए। और लेकिन अब लगता है कि जो हम पहले भी कह रहे थे कि ये सारी मूव जो हुई है उसके पीछे मुस्लिम लीग नून है, वो उनको पूरा सपोर्ट कर रही है। वो इस वक्त PTI के कैंडिडेट नहीं है और अब वो इस मुलाकात से साबित हो गया है, क्योंकि ये मामूली मुलाकात नहीं है। मियाँ साहब से ज़ाहिर वो कायद है मुस्लिम लीग नून बिल्कुल के। मामूली मुलाकात नहीं है। आपने तफसील से आगाह किया इस मुलाकात के बारे में। शुक्रिया नईम अशरफ भट्ट। और अभी आपको बताएं कि अब्दुल अलीम खान कहते हैं कल हमजा शहबाज को वोट देंगे। सवाल हुआ, आप कहते थे हमेशा PTI के साथ रहूंगा। इस पर अलीम खान ने कहा, मेरा नहीं ख्याल जिन्हें PTI वाले वोट कर रहे हैं उनका तहरीक इंसाफ से कोई ताल्लुक है। खान साहब वोट कर रहे हैं फिर हमजा शहबाज को? बिल्कुल कर रहे हैं जी। तो इसका मतलब आपने PTI छोड़ दी। आप कह रहे थे कि मैं हमेशा PTI का रहूंगा और एंड तक PTI के साथ रहूंगा। मेरा नहीं ख्याल कि कल हम जिनको वोट कर रहे हैं उनका PTI से कोई ताल्लुक है। PTI वाले जिनको वोट कर रहे हैं उनके बारे में इमरान खान साहब जो कहते थे वो अल्फाज मैं नहीं कहना चाहता। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मैं सारे मीडिया के दोस्तों का शुक्रिया अदा करता हूं जो आज आप कलील वक्त में यहाँ पे सब तशरीफ़ लाए हैं। बहुत सारी ऐसी बातें थी जो मैं चाहता था कि अपनी कौम के सामने रखूं और लोगों को कुछ हक़ाइक़ पहुँचे, वो हक़ाइक़ जिनका शायद लोगों को एहसास नहीं है। 2010 से मैंने
इमरान खान साहब का साथ देना शुरू किया। उसके बाद से उस ज़माने में मियां महमूद रशीद साहब इधर लाहौर के सदर होते थे। उसके बाद 2011 जलसा आया, इमरान खान साहब, मियां महमूद रशीद साहब मेरे पास घर तशरीफ़ लाए और उन्होंने कहा कि ये जलसा आपने ऑर्गेनाइज करना है। ये 2011 30 अक्टूबर के जलसे की बात कर रहा हूँ। उसके बाद से लेके 2018 तक शायद ही कोई ऐसा इवेंट, कोई जलसा, कोई जुलूस, कोई रैली, कोई एहतजाज हो जिसकी एडमिनिस्ट्रेटिव जिम्मेदारी मेरी ना हो और मेरी टीम की ना हो। तमाम इवेंट्स में कोशिश की कि कभी तरीके इंसाफ के ऊपर कोई बोझ ना पड़े और अपने वसाइल से अपने दोस्तों के साथ मिलके उनको उठाया। जंगीर खान तरीन ने इसमें हमारी बहुत मदद की, मेरे ज़ाती दोस्तों ने बहुत मदद की। मियां खालिद महमूद साहब बैठे हैं। जब डॉक्टर यास्मीन राशिद साहिबा का इलेक्शन आया तो उसमें हमने जब फंड रेजिंग की तो जंगीर खान तरीन ने, मैंने, मियां खालिद महमूद साहब ने भी उसमें अपना हिस्सा डाला। अलगर्ज हमने 2018 तक जितने जलसे, जितने जुलूस हुए उसमें ये कोशिश की कि इमरान खान का साथ दें एक नए पाकिस्तान के लिए, एक ऐसा पाकिस्तान जिसमें हमें बच्चों का अपना मुस्तकबिल नजर आता था। और हम वाकई समझते थे कि अगर पाकिस्तान ने आगे बढ़ना है तो इसमें एक ऐसा पाकिस्तान चाहिए जिसमें लोगों का मुस्तकबिल महफूज हो, हमारे बच्चे जो हैं वो एक खूबसूरत पाकिस्तान में रहें। और उसके लिए हमने अपना हिस्सा डाला। मैंने किसी पे एहसान नहीं किया, मैंने ना इमरान खान की ज़ात पे एहसान किया, ना किसी और पे किया। ये मेरा मुल्क, ये मेरा भी उतना ही मुल्क है जितना किसी और का है, और मैंने अपनी इस मुल्क की तरक्की में अपना हिस्सा डाला है। और मैं जिस हद तक जा सका मैं गया। मेरा कारोबार था, हुकूमत के खिलाफ खड़ा होना, लाहौर शहर में खड़ा होना कोई आसान नहीं था। जिसकी एक छोटी सी दुकान भी हो उसको भी पता है हुकूमत के खिलाफ कैसे खड़ा हुआ जाता। लेकिन मेरे अंदर एक जज्बा था कि नहीं, मैंने अपने इस मुल्क के लिए कुछ करना है, जिस मुल्क ने मुझे सब कुछ दिया है। अगर आज अलीम खान की कोई वैल्यू है, कोई शनाख्त है तो इस मुल्क की वजह से। और जिस मुल्क ने मुझे सब कुछ दिया है, मुझे इज्जत दी है, मुझे शोहरत दी है, और जिस परवरदिगार ने मेरे पे करम किया, मेरा भी हिस्सा बनता है कि मैं नए पाकिस्तान में अपना हिस्सा डालूं। और उसके लिए मैंने दिन रात मेहनत की, कोशिश की। धरना था, 126 दिन मैं वहां पे रहा। एक एक दिन हमने किस तरह गुजारा, मैं वहां पे डीजल डलवाने, सफाई करवाने, पानी पहुंचाने, खाना पहुंचाने की जिम्मेदारियां भी खुद देता रहा हूं। आज जब मैं लोगों को सुनता हूं, कहते हैं अलीम खान ने गद्दारी की पीटीआई के साथ, मैं उनसे पूछना चाहता हूं, जितना साथ अलीम खान ने दिया इस पीटीआई का, इमरान खान का, कोई मेरे से आधी भी कुर्बानी देने वाला है तो मेरे सामने लेके आओ उसको। खान साहब, मैं आपको कहना चाहता हूं, किसी ने अलीम खान से आधी भी कुर्बानी दी है अगर पूरी तहरीके इंसाफ में, उसका नाम लेके दिखाएं। आज 2018 में मैंने एमपी और एमएनए सीट पे इलेक्शन लड़ा। एमपीए सीट पे मैं एमपीए बन गया, एमएनए सीट पे मैं हार गया। ये 25 जुलाई 2018 की बात कर रहा हूं। 25 जुलाई के बाद 26 जुलाई को रिजल्ट निकला, 28 जुलाई को मुझे नैब से पहला नोटिस वसूल हो गया, 31 जुलाई को मुझे दूसरा नोटिस आ गया, 3 जुलाई को मुझे तीसरा नोटिस आ गया,
7 जुलाई को मुझे चौथा नोटिस आ गया। ऐसा कौन सा मैंने कारनामा कर दिया था 25 जुलाई एमपीए बनने के बाद कि आपने मुझे 10 दिनों के अंदर 4 दफा नैब के दफ्तर बुलाया। मैं तो 2007 से लेकर 2018 तक कुछ भी नहीं था। मैं तो ना काउंसलर था, ना नाज़िम था, ना एमपीए था, ना वजीर था। तो मेरी कौन सी ऐसी गलती थी जो कि आपको मेरे एमपीए बनने के बाद एकदम याद आई कि मुझे अगले 15 दिन में आपने 4 बार दफ्तर बुलाया नैब के। खान साहब, मैं आपसे पूछना चाहता हूं, आप दूसरों को तमगे दे रहे हैं गद्दारी के, मैं आपसे पूछ रहा हूं, अगर आपने बुजदार को बनाना था, मुझे नैब के पास भिजवाने की क्या जरूरत थी? आप मुझे अपने पास बुलाते और कहते अलीम खान मैं आपको नहीं लगाना चाहता। और ये जितने तरीके इंसाफ के कारकुनान है, जरा मुझे इसका जवाब दें। मुझे 4 बार नैब में क्यों बुलाया गया, जबकि मैंने 26 जुलाई से पहले तो कभी नैब का दफ्तर भी नहीं देखा था। मुझे कभी कोई आज तक नोटिस ही नहीं आया था, मुझे कोई लेटर भी नहीं आया था। और फिर जब मैं आखिरी बार डीजी के कमरे में बैठा था तो वहां पे साथ टीवी लगा था, डीजी साहब सामने बैठे थे, मैं इधर बैठा था और इधर एक टीवी लगा था दीवार पे और उसके ऊपर आ रहा था उस्मान बुजदार को वजीर आला नामजद कर दिया गया। ये चौथी दफा जब मैं नैब के दफ्तर गया तब की बात बता रहा हूं। तो मैंने डीजी साहब जो सामने बैठे थे, मैंने उनको कहा कि जनाबे वाला अब तो मेरी जान छोड़ दे, अब तो जिसने सीएम बनना था बन गया। ये हकायक अवाम सुने। ये जो लिबादे ओढ़े हुए हैं सच्चाई के नए पाकिस्तान बनाने के, मैं सारे खोलूंगा, सब बताऊंगा असल क्या है। 4 बार मुझे दफ्तर बुलाया जाता है और आखिरी बार दफ्तर में जब वो पढ़ता है तो डीजी साहब भी हंसने लगे आगे से। तो मैंने उनको कहा आप मुझे जाने दें, अब ना आपको मुझे बुलाने की जरूरत है ना मुझे आने की जरूरत है। उसके बाद 6 महीने मुझे कोई लेटर नहीं आया, दोबारा कोई पेशी नहीं हुई। 6 महीने बाद फिर उस्मान बुजदार साहब के लिए आ गया कि उनको तब्दील किया जा रहा है। जैसे ही टीवी पे खबर टिकर चलता था मुझे नोटिस आ गया, मुझे फिर बुला लिया गया। मैं नैब के दफ्तर पहुंचा फरवरी में, उन्होंने मुझे वहीं बिठा लिया। 100 दिन उसके बाद मैं जेल में रहा। मैं इमरान खान साहब से पूछना चाहता हूं, खान साहब वो करप्शन जो मैंने 6 महीने में की थी वो आप कौम के सामने लेके आए, जिसकी बुनियाद पे मुझे जेल में डाला गया। अगर मेरे खिलाफ इतने सबूत थे तो आज तक रेफरेंस क्यों नहीं बना? क्यों मैं इन्वेस्टिगेशन में जेल के अंदर चला गया और 100 दिन जेल में बाहर निकला तब भी आज तक इन्वेस्टिगेशन की इन्वेस्टिगेशन है? वो क्यों रेफरेंस नहीं बना मेरे खिलाफ? क्या सबूत है आपके पास? लाएं कौम के सामने, दिखाएं कौम को कि ये अलीम खान की बेईमानियां थी, ये करप्शन थी, ये वजीर बना उसने ये मरात ली हैं, ये पैसे खाए हैं, ये रिश्वतें खाई हैं। लाएं कौम के सामने। खान साहब अगर आप सच्चे हैं आए मेरे सामने, बैठे मेरे साथ, करें कौम का मुकाबला। मैं भी आपके साथ बैठता हूं और मैं आपको वादा करता हूं कौम के सामने, अगर मैं झूठा हुआ मैं कौम के सामने जाके अपने आप को गोली मारूंगा। नहीं तो इमरान खान हिम्मत करे, इमरान खान बाहर निकलो, आओ मेरे सामने, करो मेरे सामने मुकाबला। बात करते हो तुम नए पाकिस्तान की, ये जो बुजदार तुमने यहां लगाया था, क्या मैंने यहां पे तुम्हें नहीं बताया कि बुजदार यहां क्या कर रहा है? यहां 3-3 करोड़ रुपए में डीसी लगते थे। मैं आपके पास गया हूं जाके, खान साहब मैंने आपको बताई है ये बातें। यहां पे कमिश्नर लगाने का अलग रेट है, एसपी लगाने का अलग रेट है, कोई तबादला नहीं होता जबकि सीएम सेक्रेटेरिएट में पैसे न दिए जाएं। क्या आपको ये सारी बातें नहीं पता? क्या आपको एजेंसियां ये रिपोर्टें नहीं दे रही थी? फरा का क्या किरदार था यहां पे? कहां पैसे जाते थे? क्यों नहीं बताते कौम को? क्यों धोखा दे रहे हैं? क्या आपको ये सारी बातें नहीं पता थी? और आप हमें समझाते हैं नया पाकिस्तान। आज आपने परवेज इलाई को 183 मेंबरान है पीटीआई के पंजाब असेंबली में, 183 मेंबरान में से आपको कोई एक अपना साथी नजर नहीं आया, कोई एक कारकुन नजर नहीं आया, कोई एक शख्स इस काबिल नजर नहीं आया कि वो आप उसको कहे कि ये पीटीआई है और ये हमारा कायद होगा।
आपने परवेज इलाही से सिर्फ 5 वोट MNA के लेने के लिए, वो परवेज इलाही जिसको कहते थे आप पंजाब का सबसे बड़ा डाकू है, वो परवेज इलाही, ये आपका नया पाकिस्तान, ये नए पाकिस्तान में आपने बुनियाद रखी, ये आप कौम को दिखा रहे हैं। सबसे बड़ा डाकू किसने कहा है? मैंने नहीं कहा कभी परवेज इलाही को सबसे बड़ा डाकू पंजाब का, ये जनाब ने कहा है। और आप जिसको पंजाब का सबसे बड़ा डाकू कहते थे, आज आप उसकी जमात के सारे 183 वोट उसको डालना चाह रहे हैं और हमें कह रहे हैं कि हम गद्दार हैं। हम गद्दार हैं? परवेज इलाही को वोट डालना, हम गद्दार हैं? परवेज इलाही साहब को अगर वोट डालना था, खान साहब ये 26 साल की जो मूवमेंट है इसकी जरूरत क्या थी? परवेज इलाही साहब तो पिछले 40 साल से हुकूमतें कर रहे हैं, उन्हीं के साथ मिल जाना था। आखिर में अगर परवेज इलाही के 5 वोटों के लिए सब किया, और उसमें से मैं सलाम पेश करता चौधरी शुजात हुसैन को, उसका बेटा जो एक मुहब्बे वतन बाप का और एक सच्चे बाप का बेटा है, उसने जाके अपोजिशन के साथ खड़ा हुआ, उसको भी कहे गद्दार। कौन ना गद्दार? चीमे को भी। हम तो गद्दार बन गए। तो आपको जिसने वोट नहीं डाला, के चीमे ने पैसे ले लिए, के सालिक ने पैसे ले लिए, हिम्मत करो तो। आज जो आपने यहां पे बाजार लगाया हुआ मोनस इलाही ने, जिसपे 5-5, 6-6 करोड़ रुपए की बोलियां दी जा रही हैं, मैं चैलेंज करता हूं यहां पे कम से कम 50 बंदे ऐसे हैं जिनको वहां पे ऑफर आई हैं, और वो जो वहां पे कर रहे हैं, आप कह रहे हैं लोगों ने बिकना। अलीम खान पे लगाओ इल्जाम के इसमें पैसे ले लिए, कोई लगाए तो सही। कितना अफसोस की बात है कि आपके साथ जब आप गालियां देते थे परवेज इलाही को, तो वो पाकिस्तान का सबसे बड़ा डाकू था, और आज आपके साथ मिल गया तो वो नए पाकिस्तान की बुनियाद रख रहा पंजाब में। अब नया पाकिस्तान जो है वो परवेज इलाही साहब बनाएंगे। अफसोस होता है मुझे आपके ऊपर, और अफसोस होता है उन लोगों के ऊपर जिनको कोई असलियत का, हकीकत का पता ही नहीं है। दिल दुखता है। हम भी इस जज्बे के तहत इस PTI में आए थे। मैंने 2010 से लेकर 2018 का बड़ा मुश्किल वक्त निकाला है, खड़ा रहा हूं, PTI के साथ एक एक दिन गुजारा किया है। यहां पे सबसे ज्यादा अगर किसी को टारगेट बनाया गया तो वो अलीम खान था पंजाब में। मैं एक दिन भी पीछे नहीं हटा। आज आप कहते हैं परवेज इलाही को वोट नहीं डाल रहा, ये गद्दार हो गया। ये परवेज इलाही के मैंने आपको मिन्नतें करके कहा था कि परवेज इलाही के साथ वहां पे सीट एडजस्टमेंट कर दें अगर PTI ने वहां पे गुजरात में सीटें जीतनी। मैं था जिसने कहा था आप सीट एडजस्टमेंट करें। खान साहब आप तो उस दिन मुझे जो बातें कहते थे, या बताऊं कौम को परवेज इलाही के बारे में क्या कहते थे, कैसे बदलते हैं। यही तो वो फर्क था जिसके लिए हम PTI में आए थे। और अगर 5 सीटों के लिए समझौते करने थे तो इतनी बड़ी तहरीक चलाने की जरूरत क्या थी? 5 सीटें थी उनके पास, उसमें से भी 2 लोग आपको वोट नहीं डाल रहे, तो 3 वोटों के लिए आपने ये सब कुछ किया। आज आपके पास अक्सरियत नहीं, आप कहते हैं इंटरनेशनल साजिश हो गई। आज आप मेरी तस्वीर लगा कहते हैं ये अमेरिकन एम्बेसडर को मिल रहा है। खान साहब, मैं अमेरिकन एम्बेसडर को आपके घर मिला था आपके साथ, तो क्या कहूं, आज आप भी गद्दार थे, अमेरिकन एम्बेसडर को मिले। और मैं तो कोरिया के सफीर को भी मिलता हूं, मैं तो ऑस्ट्रेलियन सफीर को भी मिला हूं, मैं तो जो सऊदी सफीर है उसको भी मिलता हूं, मैं UAE के सफीर को भी मिलता हूं। तो क्या ये गद्दार है सारे? और जब आप मिलते हैं, जब आप अपोजिशन में थे, क्या आप अमेरिकन एम्बेसडर को नहीं मिलते थे? क्या आप US एम्बेसडर को नहीं मिलते थे? क्या आप EU के एम्बेसडर को नहीं मिलते थे? उस दिन गद्दार थे। कैसी बातें करते हैं आप। वो यहां पे एक आगे MPA को मिलता है, आप कहते हैं उसकी तस्वीर लगा दी। ये एक MPA पूरी हुकूमत गिराएगा। अब वो कल किसी काउंसलर को मिल जाए, आप उसको भी गद्दार बना दें कि वो काउंसलर जो है अमेरिका के साथ मिल गया। तो खुदा का ही खौफ कर लें। हमें आज तक जितने एम्बेसडर मिले हैं, हम उनको अब गद्दार कहना शुरू कर रहे हैं। इस मुल्क के ऊपर रहम करें। यह नहीं हो सकता कि आप क्रिकेट मैच तब तक खेलेंगे जब तक आप जीत रहे हो, और जिस दिन आपकी पसंद नहीं होगी आप विकेट उठा के भाग जाएंगे और आप कहेंगे ये स्पोर्ट्समैन स्पिरिट है। आप में इलेक्शन हो रहा है, कानून के तहत हो रहा है। आपने असेंबली तोड़नी थी, तोड़ देता पहले। किसने रोका था आपको?
آپ کے خلاف جب عدم اعتماد پیش ہو جائے آپ اسمبلی نہیں توڑ سکتے. یہی آئین کہتا ہے, یہی قانون کہتا ہے. یہ کون سا اصول ہے کہ جناب یا تو ہماری طرح, نہیں تو چلو وکٹیں اٹھاؤ اور بھاگو. یہاں پہ آپ نے کرا دی. کل آپ کے نمبر پورے نہیں تھے, پوری قوم نے دیکھا. یہاں ہمارے پاس سارے صحافی بیٹھے ہیں, سب نے گنی ہے وہ گنتی. وہ 199 بندے جو اندر بیٹھے ہوئے تھے, وہ 199 آپ کے مخالف ہیں. آپ کو تو 186 ہمیں سارے ووٹ چاہیے, آپ کے خلاف ووٹ ڈال رہے ہیں. اور میں پوری قوم کے سامنے وعدہ کر رہا ہوں, جس دن میں ووٹ ڈالوں گا اس کے 2 منٹ کے اندر اندر اپنا ساتھ استعفیٰ دوں گا. مجھے کوئی پرواہ نہیں کسی ایم پی اے سیٹ کی, مجھے کوئی پرواہ نہیں. میں سینئر وزیر سے ہٹاؤں. کتنے لوگ ہیں جو خود وزارت سے ہٹ کے جاتے ہیں؟ ہٹ کے دکھایا ہے. اگر میرا اصول ہے, آج میرے پاس ایک ایک میسج پڑا خان صاحب آپ کا, جو آپ کو میں نے عثمان بزدار کے بارے میں لکھا ہے, اور آپ نے مجھے جو اس کے جواب دیے ساری قوم کے سامنے میں لے کے آؤں گا. ایک ایک کرپشن میں نے بتائی ہوئی ہے آپ کو, ایک ایک بات بتائی ہوئی ہے. یہ میسیجز اس میں محفوظ ہیں, پوری قوم کے سامنے آئیں گے. شیشے کے گھروں میں بیٹھ کے مت کسی کو پتھر مارو. جتنا علیم خان آپ کو جانتا ہے کوئی نہیں جانتا, جتنی مجھے آپ کے بارے میں معلومات ہے کسی کو نہیں ہے. چپ ہوں کہ جب کسی کے ساتھ چلو تو تھوڑی لحاظ ہوتی ہے, تھوڑی شرم ہوتی ہے, شرم آتی ہے. آپ کو تو کوئی شرم ہی نہیں آئی کہ آپ نے اپنے اتنے مخلص ساتھی کو پکڑ کے جیل میں ڈال دیا. یہ آپ کی نیا پاکستان کی بنیاد. جہانگیر ترین کی بیٹیوں کے خلاف آپ نے پرچے کرا دیے. وہ جہانگیر ترین جو آپ کے لیے دن رات محنت کرتا تھا. کوئی مروت ہے دنیا میں کوئی چیز, کوئی شرم ہے دنیا میں چیز؟ اور آپ مجھے آج ٹیگ کر رہے ہیں غدار ہوں. جتنا میں لائل ہوں اس ملک کا, کوئی مجھے لا کے سامنے دکھائے. جو آپ کے ساتھ ہے وہ محب وطن, اور جو آپ کے خلاف ہے وہ غدار ہے. آپ مامے ہیں پاکستان کے, آپ چلائیں گے پاکستان, باقی پوری دنیا مر جائے. لوگوں کے سامنے آنکھوں میں دھول جھونک رہے ہیں, لبادہ اڑا ہوا ہے. میں جتنی دیر زندہ ہوں میں اپنی قوم کے سامنے سچ بولوں گا, اور ایک میں کسی میں ہمت ہے لائے نکال کے لائے کوئی چیز میرے خلاف, میں پوری قوم کے سامنے چیلنج کر رہا ہوں. آج نکال کے لائیں علیم خان نے کوئی رشوت لی ہے, نکال کے لائیں کوئی فائدہ لیا ہے, نکال کے لائیں کوئی ٹھیکہ, کوئی چیز مجھے آج تک ملی ہے میں نے کوئی فائدہ لیا ہو. آپ مجھے پکڑ کے جیل میں دے دیں صرف اس لیے کہ میں بزدار کے خلاف ہوں. آپ کو کیا چاہیے؟ آپ کو وہ لوگ چاہیے جن کی نہ کوئی عقل ہو نہ سمجھ ہو, اور وہ کرپٹ بے ایمان ہو, تاکہ وہ آپ کے نیچے لگے رہیں, آپ کے سامنے کچھ نہ بول سکے. میں وہ نہیں ہوں. میں بولوں گا اور سچ بولوں گا, اور پوری قوم کے سامنے بولوں گا. اور جس میں ہمت ہے آگے میرا سامنا کرے. آخر میں اپنی پوری قوم کے سامنے کہنا چاہتا ہوں, میں نے بڑی وفا سے اور بڑی محنت سے اور اپنے تمام وسائل کو, اپنی ذات کو پیچھے رکھتے ہوئے تحریک انصاف کا ساتھ دیا ہے. جتنی میں نے محنت کی ہے, جتنی میں نے کوشش کی ہے, وہ صرف اور صرف ایک امید کے لیے تھی. ہم سمجھتے تھے کہ عمران خان کی شکل میں نیا پاکستان بنے گا, اور مجھے اس بات کا دکھ ہے کہ میں نے جس شخص کے لیے اپنے زندگی کے 10 سال لگائے وہ اس قوم کے ساتھ مخلص نہیں ہے. اور جس کو دکھایا جا رہا ہے اللہ الحق ہے, اللہ سب کے سامنے لے کے آئے گا جو کسی کے اندر پوشیدہ ہے, اور اللہ تعالیٰ دکھائے گا لوگوں کو. جو ہے وہ چھپ نہیں سکتا. اللہ تعالیٰ اسی زندگی میں سب کو دکھا کے پھر اپنے پاس بلاتا ہے. جو اصلیت ہے وہ ساری قوم دیکھے گی. مت مجھے کوئی بتائے کہ محب وطن کون ہے اور غداری کون ہے. مجھے سب پتہ ہے کیا کیا ہوتا رہا ہے, کس کس طرح ہوتا رہا ہے, کون کون کیا کیا حرکتیں کرتا رہا ہے. یہ جو 3 بیوروکریٹ 4 بیوروکریٹ پنجاب میں رہے ہیں, یہ جس دن پکڑے جائیں گے ساری قوم دیکھ لے گی. جب 4 بیوروکریٹ پکڑے جائیں گے پتہ لگ جائے گا کس نے کیا کیا ہے, سارا سچ پتہ لگ جائے گا, ساری کرتوت سامنے آ جائیں گی.
آپ سب کا بہت شکریہ. اچھا خان صاحب یہ بتائیے گا, خان صاحب آپ نے ابھی جس طرح بتایا کہ آپ اسمبلی کی رکنیت سے استعفیٰ دے دیں گے ووٹ کے بعد, ایک تو یہ بتائیے گا کہ علیم خان کا مستقبل کیا ہوگا؟ پاکستان کی سیاست میں, پنجاب کی سیاست میں ایکٹیولی رول پلے کریں گے؟ علیم خان کا مستقبل کیا ہے عمران خان کے بغیر یا عمران خان کے ساتھ؟ علیم خان کا مستقبل جو ہے وہ جو میرے اللہ کو منظور ہوگا وہ ہوگا, اور انشاءاللہ تعالی میں اس پاکستان کی خدمت کے لیے جو میرا رول ہو سکا وہ میں کرتا رہوں گا. عمران خان صاحب کے جو حواری ہیں, جو آج ان کے ساتھ ہیں, ان میں سے بہت سارے لوگ ایسے ہیں جن کا تحریک انصاف کی جدوجہد میں کوئی رول نہیں ہے, جن کا کوئی کام نہیں تھا عمران خان صاحب کے وزیر اعظم بننے سے پہلے. آج آپ کو ان کے ترجمان ایسے نظر آتے ہیں جن کی شکل بھی ہم نے کبھی نہیں دیکھی تھی. لیکن بہت سارے ایسے لوگ بھی ہیں جو میں نے باتیں کی ہیں وہ سب کے گواہ ہیں, ان سب کو پتا ہے, ان سب میں سے بے شمار لوگ عمران خان صاحب کو جا کے یہ باتیں کہہ چکے ہیں, ان کو بتا چکے ہیں کہ بزدار کیا کر رہا ہے, وہ بتا چکے ہیں کہ پنجاب میں کیا ہو رہا ہے. خان صاحب نے کسی کی نہیں سنی. یہ بتائیے کہ عثمان بزدار اور فرح خان کے ایک بات بہت زیادہ اہم ہے, کیونکہ جہانگیر ترین صاحب اور آپ سب سے زیادہ کلوز ہیں. پورے پاکستان کو پتا تھا کہ جو آپ نے نئے پاکستان کے لیے محنت کی ہے وہ سب آپ نے بتایا. معاملہ اس وقت سپریم کورٹ میں, لیکن عوام جیسا کہ آپ نے بتایا کہ ابھی بھی ایک عمران خان کے حصار میں ہے. آپ کی باتیں سچی ہیں, کوئی ایسے حقائق قوم کو بتائیں تاکہ لوگوں کی بھی آنکھیں کھلیں. دیکھیں, میں نے تو آپ کو پہلے بتایا, میں جتنی باتیں کی ہیں میں نے ساری حلفن کی ہیں, اور میں چیلنج کرتا ہوں جس نے ڈینائی کرنا ہو آئے میرے سامنے اور بیٹھ کے, اور میرے سامنے بیٹھے اور پوری قوم کے سامنے بیٹھے. میں چاہتا ہوں پورا میڈیا بیٹھے, خان صاحب بیٹھے میرے سامنے اور بتائیں کہ جو میں نے باتیں کی ہیں کہاں غلط کی ہیں, کون سی بات ہے جو کہ میں نے جھوٹ کی ہے. بتائیے کہ عثمان بزدار اور فرح خان کی جو کرپشن کی داستانیں سامنے آئی ہیں اس کے پیچھے ایک ہی نام لیا جاتا رہا ہمیشہ کہ اس میں خاتون اول بشرا بی بی ان کی سرپرستی کرتی رہی ہیں اور ان کو بھی حصہ جاتا رہا ہے. کیا آپ اس چیز کی تصدیق کریں گے؟ دیکھیں بھائی, میں کسی کا نام نہیں لینا چاہتا, خان صاحب کی فیملی کا میں نام نہیں لینا چاہتا, خان صاحب کے گھر والوں کے بارے میں کچھ نہیں کہنا چاہتا. فرح بی بی نے یہاں پہ بہت رشوت لی ہے, وہ ہر ٹھیکے میں موجود تھیں, وہ ہر ٹرانسفر پوسٹنگ میں موجود تھیں, اور وہ میرے خیال میں پاکستان سے باہر نکل گئی ہیں. اور آج سے 2 دن پہلے مجھے پتہ لگا ہے ابھی سورسز سے کہ وہ پاکستان چھوڑ چکی ہیں, وہ بھاگ چکی ہیں, ان کے ہسبینڈ بھی بھاگ چکے ہیں. اس کا مطلب ہے کہ وہ جتنی بھی چیزیں تھیں یہاں سے سمیٹ کے جا چکی ہیں. وہ کس کو پہنچاتی رہی ہیں, اس میں سے کتنا مال جاتا رہا ہے, یہ آئندہ جب انویسٹیگیشنیں ہوگی سب پتہ لگ جائے گا. وہ بیوروکریٹ سارے یہیں پہ ہیں اور سارے موجود ہیں, اور جتنے پیسے لیتے رہے ہیں وہ سارے کے سارے جو ہیں وہ عوام کے سامنے آ جائیں گے. سب پتہ لگ جائے گا جس دن انویسٹیگیشن ہوگی, اور انشاءاللہ تعالیٰ قوم جو ہے وہ اصلی چہرہ دیکھ لے گی. پی ٹی آئی یہ سوال کر رہی ہے کہ علیم خان نے 8 سال ڈٹ کر نون لیگ کی مخالفت کی, خان صاحب کے ساتھ قدم سے قدم ملا کر کھڑے ہوئے. ایسی کیا وجہ ہے کہ اب خان صاحب جو ہیں, آپ جو ہیں وہ نون لیگ کے ساتھ کھڑے ہو گئے, یہ وجہ کیا ہے؟ جب آپ پرویز الہی صاحب کو وزیر اعلیٰ پنجاب نامزد کریں گے, جن کو آپ نے پنجاب کا ڈاکو کہا تھا, میں نے نہیں کہا. جب پنجاب کا سب سے بڑا ڈاکو جو ہے وہ صرف 5 سیٹوں کے لیے آپ کا نامزد ہو جائے گا, اور آپ دوسروں کو بتائیں گے کہ نیا پاکستان کیسے بننا ہے. یہ نیا پاکستان بننے لگا, بنیاد جس کی بنیاد پرویز الہی بنائے گا. 183 لوگوں میں سے آپ کو ایک مخلص کارکن نہیں ملا پی ٹی آئی کا, ایک ایسا ساتھی نہیں ملا جس کے اوپر آپ اعتبار کر سکیں. اور آپ نے پنجاب کے سب سے بڑے ڈاکو کو جو ہے وہ منتخب کروانا ہے پرویز الہی کو, صرف اس لیے کیونکہ اس کے 5 ووٹ آپ کو چاہیے تھے. ان 5 ووٹوں میں سے بھی صالح حسین جو ہے وہ ایک خوددار باپ کا بیٹا ہے. اس نے جا کے کہا ہے کہ میں اس برے کام میں آپ کا ساتھ نہیں ہوں. اور اسی طرح وہ جو ہمارے چیمہ صاحب ہیں انہوں نے بھی کہا ہے, ان پہ بھی غداری کا الزام لگائیں. جو آپ کو ووٹ نہیں ڈال رہے وہاں پہ, ہم پرویز الہی کو ووٹ نہیں ڈالیں گے. آپ سب کو پتا بیوروکریٹس کون سے کام کرتے رہے ہیں, 3-4 بیوروکریٹس نہیں, آپ کو میرے سے زیادہ آتے ہیں. جی ہاں, یہ بھی خان صاحب نے مجھے کہا کہ تمہاری پسند ناپسند کی وجہ سے ہم سینٹرل پنجاب میں ہارے. تو میں نے ان سے پوچھا کہ خان صاحب لاہور میں
हमाद अजहर साहब जीत गए, वो मेरी वजह से जीत गए। उसके साथ वाला MNA हार गया, वो मेरी वजह से हार गया। और जो जीतता गया वो आपकी वजह से जीतता गया, जो हारता गया वो मेरी वजह से हारता गया। एक MP जीत गया, वो आपकी वजह से जीत गया। जो साथ वाला MP हार गया, वो मेरी वजह से हार गया। तो खुदा का खौफ करें। मैंने सबसे बेस्ट कैंडिडेट पुट किए गुजरांवाला में, हम सारी सीटें गुजरांवाला में हार गए। क्या वो मेरी पॉपुलैरिटी के वोट ले रहे थे? वो खान साहब आपकी पॉपुलैरिटी के वोट ले रहे थे। अगर किसी जगह आप ज्यादा पॉपुलर थे तो वो हमारा कैंडिडेट जीत गया, अगर किसी जगह आप पॉपुलर कम थे तो हमारा कैंडिडेट हार गया। इसमें मेरा क्या कसूर है? लाहौर में अगर जहीर अब्बास साहब हार गए और उनके चचा जो खोखर साहब है वो जीत गए, तो अब जहीर अब्बास मेरी वजह से हार गया और चचा जान आपकी वजह से जीत गए। ये कोई इंसाफ तो करें। अच्छा खान साहब, ये बता दें कि आपने कभी जो जेलें जो आपको काटनी पड़ी है, क्या कभी बुज़दार के खिलाफ आपने कैंपेन चलाई? और दूसरा ये बता दें कि आइंदा इंतखाब जो आप लीग के टिकट से लड़ेंगे या वो अपनी पार्टी बनाएंगे? जो देखिए, मैं अभी ये नहीं कुछ कह सकता कि मेरा अगले का सियासी लाएमल क्या होगा नहीं होगा, ये वक्त बताएगा। लेकिन इमरान खान साहब को सिर्फ मैंने ये बातें नहीं की बुज़दार के बारे में, हमारी जितनी पार्टी की क़यादत, सीनियर क़यादत है, और वो सारे इस बात के ऊपर हलफ देंगे अगर आप उनसे सवाल करेंगे कि ये सारी बातें इमरान खान साहब से सब ने की हैं, इंडिविजुअली भी की हैं, अलग अलग भी की हैं। लेकिन इमरान खान साहब पे बुज़दार की मोहब्बत इतनी थी कि उन्होंने अपनी पार्टी का शराजा बिखेर दिया, पार्टी की इमेज का बेड़ा गर्क कर दिया, यहाँ पे लूट सेल लगवा ली, लेकिन उन्होंने बुज़दार को नहीं हटाया। अच्छा खान साहब, ये फरमाइएगा, सियासी लोगों की बात कम सुनी। कोर कमेटी के जितने लोग थे, चाहे वो जहांगीर तरीन था, अलीम खान था, चौधरी सरवर था, सारे कोर कमेटी के लोग आज बाहर हैं और बड़े बाबांगे दोहल इमरान खान की मुखालफत कर रहे हैं। क्या वजह है? सियासी लोग नहीं है, सियासी सोच नहीं है, या ब्यूरोक्रेसी ज्यादा हावी रही है वाले वजीर आजम पे? खान साहब ने मेरे ख्याल में हर हुक्मरान की तरह जब कोई शख्स हुक्मरान बन जाता है तो उसको जो पुराने दोस्त होते हैं वो बुरे लगने लग जाते हैं, क्योंकि वो उससे सच्ची बातें कर रहे होते हैं। हम तो इमरान खान साहब के साथ उसी तरह थे जिस तरह 2010 में थे, उसी तरह हम 2018 में थे। पर जो 2018 में आए थे उनके लिए इमरान खान एक वजीर आजम था, हमारे लिए इमरान खान हमारा लीडर था, और हम उससे सिर्फ वही बातें करते थे जो इस मुल्क के लिए बेहतर थी और हमारी पार्टी के लिए बेहतर थी। लेकिन जब आप हुक्मरान बनते हैं तो फिर आपके इर्द गिर्द इतने खुशामदी आ जाते हैं कि आपको जो मुखलिस लोग होते हैं वो फिर पसंद नहीं आते, क्योंकि उनकी बातें जो हैं उसमें खुशामद नहीं होती। ये जो असेंबलियां तोड़ी हैं खान साहब ने, ज़ाहिर है इलीगल एक्ट किया है, क्या आप समझते हैं कि आर्टिकल 6 के तहत उनका ट्रायल होना चाहिए? ये तो सुप्रीम कोर्ट में है और सुप्रीम कोर्ट का फैसला जो है वो सुप्रीम कोर्ट सबसे बेहतर जानती है, वही फैसला करेगी। मेरा काम तो सिर्फ पॉलिटिकल राय देना है और वो मैंने दे दिया। मैं आप सबका शुक्रिया अदा करता हूँ, बहुत शुक्रिया। जी बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आपसे थोड़ी देर पहले अलीम खान साहब का प्रेस कॉन्फ्रेंस सुनने को मिला। अलीम खान हमारी पार्टी का हिस्सा रहे, बहुत ही क्लोजली पार्टी के बहुत सारे लोगों के साथ उन्होंने काम किया। उनकी प्रेस कॉन्फ्रेंस के अंदर लगाए गए इल्ज़ामात, उनका गम व गुस्सा देखकर बहुत दुख पहुंचा। काश वो ये तमाम बातें उस वक्त करते जब वो हमारे साथ थे। जो प्राइम मिनिस्टर इमरान खान की तरफ से मैं उनको चंद जवाब देना चाहूँगा वो ये हैं कि सबसे पहले तो अलीम खान साहब ने इसमें कोई शक नहीं कि पाकिस्तान तहरीक इंसाफ का साथ दिया, वो पाकिस्तान तहरीक इंसाफ में रहे। लेकिन जब वो पाकिस्तान तहरीक इंसाफ में आए तो वो अपनी मर्जी से आए थे, कोई उन्हें ज़बरदस्ती नहीं लेके आया था। अलीम खान साहब के ऊपर ना तो कोई ज़ोर ज़बरदस्ती इस्तेमाल की गई थी तहरीक इंसाफ में आने को, ना उनको खुसूसन किसी तरीके से ये कहा गया था कि वो ज़रूर आएँ। ये उन्होंने अपनी मर्ज़ी और अपनी मंशा के साथ पाकिस्तान तहरीक इंसाफ को ज्वाइन किया था, ये पहली बात थी। दूसरी बात, जब वो आए थे तो उन्होंने प्राइम मिनिस्टर इमरान खान के साथ कुछ शराइत नहीं रखी थी। उन्होंने इमरान खान साहब को ये नहीं कहा था कि आप मेरा ये काम करेंगे तो मैं साथ रहूँगा, आप मेरा ये काम नहीं करेंगे तो मैं साथ नहीं रहूँगा। फॉर एग्जांपल वज़ीर आज़म साहब की इंफॉर्मेशन में ये भी आया जब हमारी हुकूमत थी पंजाब में भी और ऊपर भी, कि दरिया के बेड में, दरिया के अंदर अलीम खान साहब ने 300 एकड़ ज़मीन ली। जो उस वक्त LDA के वाइस चेयरमैन थे SM इमरान, उनके ऊपर भी बहुत प्रेशर रहा इस सिलसिले में, और प्रेशर ये था कि उस ज़मीन को लीगलाइज कर दिया जाए, जो वज़ीर आज़म साहब ने इनकार कर दिया। उसके साथ साथ और भी बहुत सारे ऐसे मसाइल थे जहाँ पर पाकिस्तान तहरीक इंसाफ का जो मंशूर था और अलीम खान साहब का जो बिज़नेस था वो एक दूसरे को आड़े आ रहा था।
اب اگر تو علیم خان صاحب نے پاکستان تحریک انصاف اس لیے جوائن کی تھی اور انہوں نے جوائن کرتے ہوئے عمران خان صاحب کے ساتھ یہ بڑی بات واضح کی تھی کہ میں آپ کو جوائن کروں گا، میں آپ کے ساتھ جستجو کروں گا، لیکن اگر آپ وزیر اعظم بن گئے تو پھر آپ میری 300 ایکڑ جو دریا کے بیڈ کے اندر زمین اللیگل ہے اس کو بھی آپ لیگلائز کریں گے، آپ مجھے میرے نیب کے کیسز سے بھی میری جان چھڑوائیں گے۔ اگر تو یہ تمام باتیں طے ہوئی تھیں تو پھر آپ کا تمام غصہ گلا جائز ہے۔ دوسرا، آپ نے کہا کہ آپ جیسے ہی ایم پی اے بنے آپ کو نیب کے لیگل نوٹس آنا شروع ہو گئے۔ دیکھیے، لیگل نوٹس اور یہ تمام چیزیں تو سبطین خان صاحب کے ساتھ بھی ہوئی تھیں، انہوں نے تو یہ الزام نہیں لگایا پرائم منسٹر عمران خان کے اوپر، وہ تو آج بھی پرائم منسٹر عمران خان کے ہراول دستے میں ہیں اور جانثار ساتھیوں میں سے ہیں۔ تو اس لیے علیم خان صاحب کی یہ جو بات ہے یہ غیر منطقی ہے، بہت ہی افسوسناک بات ہے، اور علیم خان صاحب کو یہ سوچنا چاہیے کہ جب پنڈورا باکس میں ان کے شاید 14 ہیں یا شاید 15 ارب ہیں، وہ خود ہی بتا سکتے ہیں، جو انہوں نے کیش ٹرانزیکشنز کی ہوئی ہیں باہر، اس میں بھی پنڈورا پیپر میں بھی ان کا آیا۔ اب کل کو اگر وہ کسی اور حکومت میں یا ہماری حکومت میں اگر وہ کیس کھلے گا اور علیم خان صاحب کو اس پہ جواب دینا پڑے گا تو کیا وہ بھی عمران خان کے ذمہ پہ پڑے گا؟ تو جواب صرف دینے کا یہ ہے، ابھی بھی بہت ہی محتاط الفاظ میں، کیونکہ آپ ہمارا حصہ رہے ہیں، ہمارے ساتھ رہے ہیں، تو ہمارے لیے بھی یہ کوئی آسان نہیں ہے کہ ہم آپ کی یہ والی سائٹ جو ہمیں پتہ چلی ہے اس کو ہم میڈیا کے اندر آ رہے ہیں۔ تو کاش آپ یہ تمام باتیں پرائم منسٹر عمران خان کے ساتھ کرتے۔ ہم اندازہ کر سکتے ہیں کہ آپ کو اس بات کا افسوس ہے، دکھ ہے، آپ نہ صرف آپ ہی نہیں بلکہ آپ کے ساتھ ساتھ کئی اور تحریک انصاف کے کابرین بھی یہ سمجھتے تھے کہ انہیں چیف منسٹر پنجاب بنایا جانا چاہیے۔ جب وہ چیف منسٹر پنجاب نہیں انہیں بنایا جا سکا تو آف کورس ان کا غم و غصہ ہے، آپ کا بھی غم و غصہ ہے، وہ سمجھ میں آتا ہے۔ آپ کے کچھ کام بھی ایسے ہیں جو حکومت میں نہیں ہو سکے، ہمیں وہ بھی سمجھ آتا ہے، لیکن اس کے ساتھ اتنی تانہ زنی کرنا، اس طرح کے الزامات لگانا یہ درست نہیں ہے، یہ مناسب نہیں ہے۔ دوسری بات آپ نے کی کہ فرا بی بی جو ہیں وہ کرپشن کرتی رہیں، آپ کے پاس ان کے ثبوت ہیں تو آپ کو پہلے بھی دینے چاہیے تھے، اب بھی دینے چاہیے۔ تیسری بات آپ نے کی کہ آپ بزدار صاحب کے بارے میں ثبوت بھیجتے رہے پرائم منسٹر کو، اگر آپ کے پاس ان کے بارے میں کوئی بھی ثبوت تھے تو اب آپ ایک میڈیا ہاؤس کو اون کرتے ہیں، آپ کو وہاں چلانے چاہیے، یا آپ کو پہلے دینے چاہیے تھے وہ میڈیا کے اندر، اس طرح کی پریس کانفرنس پہلے کر لیتے جب اقتدار میں تھے۔ تو میری آپ سے گزارش یہ ہے کہ آپ کے ساتھ ایک بہت اچھا وقت تحریک انصاف کا گزرا ہوا ہے، تو آپ اس طرح کی بے بنیاد الزامات لگا کر جو آپ کے کام نہیں ہو سکے تحریک انصاف میں، یا جو آپ کے پروفیشنل مقاصد تھے، پولیٹیکل مقاصد تھے، وہ پورے نہیں ہو سکے، اس کی سزا پاکستان تحریک انصاف کے چیئرمین عمران خان کو دینے کی کوشش نہ کریں۔ پولیٹکس میں ایسا ہوتا ہے، آپ کے ایمبیشنز ہوتے ہیں، آپ کے آبجیکٹیوز ہوتے ہیں، وہ پورے نہیں ہوتے، لیکن اس کا مطلب یہ نہیں ہوتا کہ آپ نے واپس ایک دوسرے کے گریبان کو پکڑنا ہوتا ہے۔ تو میں علیم خان صاحب سے یہ گزارش کروں گا کہ آپ نے پاکستان مسلم لیگ نواز شریف کو جوائن کیا، ماضی میں آپ کی تقاریر گواہ ہیں کہ آپ ان کے بارے میں کیا الفاظ کہتے تھے، کیا رویہ رکھتے تھے، آپ نے ان کو جوائن کیا، آپ کو مبارک ہو، آپ کا نیا سفر آپ کو مبارک ہو، آپ نے بلے کے نشان پہ الیکشن جیتا اور آپ کہہ رہے ہیں کہ میں ووٹ دینے کے بعد ریزائن کروں گا، تو یہ بہت ہی غیر اخلاقی بات آپ کر رہے ہیں۔ آپ کو ووٹ دینے سے پہلے ریزائن کرنا ہے، پھر الیکشن لڑنا اور پھر ووٹ دینا ہے۔ یہ ووٹ عمران خان کا ہے، یہ آپ اپنی مرضی سے نہیں دے سکتے، اور اگر یہ عمران خان کا نہیں ہے تو پھر آپ دوبارہ اگلے الیکشن میں آ جائیے، پاکستان تحریک انصاف کے خلاف آپ الیکشن لڑیے اور جیت کے دوبارہ ووٹ دیجیے جس میں آپ کا دل کرے۔ تو اس لیے جو بھی آپ کی پریس کانفرنس کے اندر الزامات لگائے، میں ان تمام کی تردید کرتا ہوں، رد کرتا ہوں ان الزامات کو، اور آپ کو یہ کہتا ہوں کہ یا تو آپ کو یہ باتیں تب کرنی چاہیے تھی اور آپ نے اتنا برا بنا لیا کہ آپ کو چیف منسٹر نہیں بنایا گیا یا آپ کے چند کام نہیں کروائے گئے، تو آپ عمران خان پہ ڈائریکٹلی حملہ آور ہیں، اور اگر کسی اور کے بارے میں آپ کے پاس کچھ ثبوت ہیں تو وہ آپ ضرور پرووائڈ کریں۔ بہت شکریہ۔ پاکستان زندہ باد۔